प्रयाग क्वीन। बिहाव पूरा हो चुके हे संगवारी, टिकावन विकावन सब चल गे, अभी बिदाई के बेरा हे, ओकर सब कोई सकलाय तो थोड़ा धीरे धीरे बोलत हों। तो चलो अभी थोड़ा देर बाद ना बिदाई होही तो दिखाहूँ आप मन ला। चलो। मोरो फोटो आना चाहिए ना। आवत हे, आवत। हर हर महादेव। सब घर महादेव। घर घर महादेव। संगवारी हो, देखो बिहाव हो चुके हे, अब अभी ना बिदाई के बेरा हे, मउर सोंपही तहन बिदाई होही। धीरे धीरे बोलत हों संगवारी हो, का करबे, जोर से नहीं बोल सकत मैं, तेकर सेती दिखाऊँ। जय जोहार संगवारी हो, लास्ट वीडियो में आप मन देखे रहे हो शादी के वीडियो, भांवर हो चुके रहिस हे, सब चीज हो चुके रहिस हे, बस बिदाई के वीडियो बचे रहिस हे। त बिदाई के वीडियो ला आप मन ला दूसरा पार्ट में दिखाहूँ कहे रहेंव। तो अभी बिदाई के वीडियो बनाए हों मैं हा। तो एमेर अभी ना बिदाई से पहली मउर सोंपथे मड़वा में, तो एकरा वही होवत हे, सब्बो चाची, मामी, बुआ मन सब कोई मउर सोंपही लाइन से। तो आप मन बने रहो वीडियो में। चलो दिखात हों आप मन ला ओरिजिनल वॉइस के साथ। संगवारी हो, दीदी मन के टिकावन नइ होय रहिस हे, सीधा रिसेप्शन हॉल में ले जा गे रहिस ओमन ला। ओकर बाद इहाँ आके सीधा भांवर पड़िस अउ शादी संपन्न होइस हेबे। त टिकावन नइ बैठे रहिस, काबर कि 12 बजे से पहिली बिदा करना रहिस हेबे। अउ आप मन पूछत रहेव ना संगवारी हो कि दीदी मन के भांवर के साड़ी नइ लाए का ससुराल तरफ से, तो संगवारी हो साड़ी लाए रहिस हेबे। देखो अभी दीदी जो पहिने हे ना साड़ी, ओकर भांवर के साड़ी हरे जो ससुराल तरफ से लाइस, लेकिन ना महाराज जी ह सीधा रिसेप्शन हॉल से आइस, ओकर बाद ही शादी म बैठा दिस हे, काबर कि 12 बजे से पहिली शादी होना रहिस हे, तेकर सेती ओमन ह साड़ी ला नइ बदले रहिस हे। तो अभी बिदा के बेरा साड़ी बदलिस हे, तो टिकावन नइ होय रहिस हे, तेकर सेती एकरा रानी दीदी, योगू दीदी मन अपन अपन जो टिकावन लाए रहिस हे, कुछ कुछ ओमन ला पहिनात हे। एकरा देख सकथो संगवारी हो। बने कसे पायल में। हाँ, बने कसे। हाथ पकड़ ले, हाथ पकड़ ले। घुमाई मेर घुमा दे। गिनत रही वो सात घाव। पर गाड़ी तीर ले कदे में। संगवारी हो, मउर सौंपे के नियम के बाद अभी घर के बाहर लइसे दुआरी में, अउ एकरा भाई मन ह ऐसे गोल गोल घुमाथे, अउ पानी पिलाए वाला जो रसम होथे ना, वही करत हे एकरा। अउ दिशा दीदी के ला भैया करत हे, अउ हंसा दीदी के ला पोषण करत हे, जो हंसा दीदी अउ दिशा दीदी के भाई हरे, आप मन ला बताए रहे हो ना, पोषण वही हरे। एजेंसी वाला फोटो है। फोटोग्राफर ट्रेडिशनल में भी भैया फोटो खींच के देते। चल। चल। कौन कौन जाही? और कौन जाए कथा? ये है। वो पान में आ गई। वो पान में। इधर ही बैठा दो। और कौन जाए? वो पान में आ गए। अरे, मन तो अलग-अलग चम्मच चेंज करे हैं। ये होते नहीं जगह देखो। और कौन जाही? और कौन जाही? और कौन जाही? तो संगवारी हो, अभी बिदा के बाद अभी दीदी ला ओकर गाड़ी में बैठाथे। अउ संगवारी हो, सब कोई बिदा में बहुत रोइस, लेकिन जाए के बेरा सब कोई ला हंसत हंसत बिदा करिस हे, काबर कि हंसते हंसते ही बिदा करना चाहिए। तो एकरा थोड़ा सा मस्ती करिस हे बे रेशमा दीदी ह दिशा दीदी के साथ, त हंसत हंसत बिदा करिस हे एकरा ओला। बाय, ट्राई, बाय ना, मांग ना लग जा। फोटो लेवा तो उसका लाइट दिखा। रानी, हाथ हटा ना, हाथ हटा, बाय कर रहा है तू। हाथ हटा ना, हाथ हटा। हाथ हटाओ ना यार। दिशा, ए दिशा। आना, आना। Mummy, mummy. तो संगवारी हो, कोई रोत रथे ना, तो ओकर चेहरा ला मोला कैप्चर करना अच्छा नहीं लगे, त मैं दूसरा फोन से वीडियो बनवाया हूँ, वही ला डाले हवो। मोला खुद वीडियो बनाना अच्छा नहीं लगे जब कोई रोत रथे त, तो मैं दूरिहा से गाड़ी में बैठ के ही वीडियो बनात रहे हूँ। अउ अभी मैं दिशा दीदी साथ लोकड़हीन जावत हूँ, ओकर ससुराल गाड़ी में बैठ चुके हूँ। त आगे ना दिशा दीदी के ससुराल के वीडियो नेक्स्ट पार्ट में ही दिशा दीदी के ओकर ससुराल ला दिखाहूँ, ओकर गृह प्रवेश। तो मैं अभी जात हूँ ओकर सन लोकड़हीन। तो सुबह ओकर ससुराल में मिलथन आप मन ला। त आज के वीडियो ला बस अतके दूरे रखथन, फिर मिलबो एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। टाटा।